कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ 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 कामदेवाय विद्महे
पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः
प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ
कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि
प्रचोदयात्। ॐ कामदेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः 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 प्रचोदयात्। ॐ
कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्। ॐ कामधेवाय विद्महे पुष्पबाणाय धीमहि तन्नो अनङ्गः प्रचोदयात्।